ए भैया का हो अरे तनी हमर रिजल्ट देखो ना। रिजल्ट है जात रहा रास्ता पर पूरी कॉमेडी है हल्का मशीन भाई ए तारा खाली कॉमेडी लौकता रहा ना। ए हमर बेचैन धइले बा तारा कॉमेडी लौकतड़ू है तो जल्दी खोलो फेल बने के पास बनी दादा। का रिजल्ट? हां हां तनी जल्दी खोलो। रिजल्ट दिखा दी तारा के। हां हां अरे फेल हुए के पास हुए दिखाइए। अरे तो 3 हाली से तो तू फेले होता रहा। ए मर्दा बिल्कुल पढ़ल बनी कॉपी फेल ना कर कोडवा डाला है रोल नंबर मारा सर्च मारा तो अपकिल तो जरूर बा के पास हो जाए। अपकिल के रोकी थोड़े खूब लिखल है बनी। ए मार देख नहीं का इदा था क्रॉस लागल भाई ई देखा पूरा सब फेल हो गनी। हां तो तारा के बजा तो फेल बड़ा तब तो बुझा था कि ओसो हमर सत्यानाशे बढ़ गए। फिन बाबू कोखा में हुरा ला के मरी है मरबे करी हन ई तीसरा फेल बनी। हां जा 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 घरे जा बाबू से मत कहियो। अब जा तनी जे कहब के बाबू पास बनी आयो कि फर्स्ट डिवीजन आई हां बाकी तू मत कहियो ना हमरा कर जा तनी कह तो बड़ी बदमाश है ना ना ठीक बजा अब की पास बनी। हां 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 हमहु हाला करत नहीं है ना ई पास बड़ा बाबू गोल लागत तनी खुश रह काहे खातिर गोल लगला हो। अरे जे रिजल्ट आइला पास हो गेल बनी तू पास हो खबे आ तारा पर लगा विश्वास नहीं खे आ 2 हाली फेल भइल बेस रे। अब की लाई हम पास एकदम मिठाई बटे जाके गांव घर में खुशी हो गइल लइका हमर पास जा दे बेटा। अब की जानता अब की नौकरी के फार्म एकदम भरब अब हो जानता ऐसा नंबर रही बनु हां कि टोला महला में करना सकले तोरे चलते है घर ना बनो जे पास हो गेलु लोग कहता कि फलानवा के लइका हंसत कहे दा दोसर कहे दा हमार लइका दिया रत भ बार के एगो बात है बाबू पढ़त रहल एगो बात कह बाबू का हो अब की एकदम नौकरी क के ले मानम ना तारे के पटना शहर में रखब हमर छाती दोगिना क देली से बेटा। एगो और बात करो हां जाके एकदम गांव घर में मिठाई बट बटवा तो जा तनी हम पूजा उजा कर ली देवता के भखल बजरंग बली के ठीक बा जा झूमर जगावत ना जा हमर लइका पास एक हमर कठ ए सिलकन भाई काहे इतना खुश बड़ा जी नाचत रहा पूरा। अरे हमर लइका पास हो गई काथी से? इंटर से। अच्छा यही ले खुश बड़ा 2 हाली फेल भई रहल हा। अच्छा आई अब की हाली पास हो गई। अरे मर देता हर तो लइका पास हो गइला हमार लइका बा के दिन भर देखा तनी सुलेसने पी के घूमत रहता। तो हमार लइका रत भर दिया जरा के आ घर में मेहनत क के पढ़ल बा तनी मनी मेहनत करत रहल हा। अच्छा हमार एगो लइका बा कि सुलेसन पी के दिन भर घूमता। हां ओकरा कुछ पते नहीं के कि घरे का होता नहीं के होत ठीक नु। हाँ। ता तो लइका भैया पास क गई सबसे गांव में मिठाई बांट देनी है लट्टी किया आई बहुत खा ल तू हो खुशी से ले जे घरे। ठीक बा ठीक नु हाँ। आवा बैठ बैठ जा। अब खुशी में हम खूब नाचते। अरे भैया अतना खुशी मत कर ठीक बा बैठ अब मिजाज बन गई। अब ज्यादा बाबू फिर और एगो लइका बा हाँ बा एगो हमरो लइका बहुत हमारा है भैया सबसे गांव में शिकायत सुनतनी। सही बात बा उ जानदर का करता हां उ सिलेशन एगो का जाने का चलल बा उहे पी के आ दिन भर आऊ माऊ करत रहता। अरे भैया जब से दारू बन भइल बनू तब से सुलेशन के मारी व्यवहार क देले बसन सगरो कह मत भैया हम एकरा से बड़ी हैरान बानी। देखा भैया देखो अरे तोरा ई नहीं के बुझात समझा मरते कहि के अपना अरे कुल का करते रहे गांव में शिकायत होते का करते रहे कुल का करते रही हई आऊ माऊ करते रहे हई काहे ऐसे करते रहे। एगो हमरो लइका बा तू तो देखत बानू हई जाने तेरे का बोल बा एगो इहो के लइका बा भैया के फट जीवन पास कइले बा इंटर से पास हो गइल बा। उनका का जानो का रे एवर लड़का तो फेल हो गइल बा। बोल बे झूठ हम जान तू जाके नेट चालू करके देखो। हई जगह तेरे भर गांव में मिठाई बांट देला जगह तेरे और तो लड़का झूठ मिठाई बोला। तू अब तो सुलेशन भर गांव में मिठाई बांटले हैं हमर लइका पास क गइल बा। गलत बात बा बाबू समझ लो बढ़िया ले तू समझ लो हां इनका लड़का फेल बा फेल। ना ना ऐसा बात नहीं है तू झूठ बोलता है। ना बाबू अरे पियले बा भैया पियले बा अरे हम कुछ सही बोल बोलतनी हम सही बोलतनी हो ना ना ये पियले बा ना हम सही बोलतनी। अब का जाने हम कहत रही है झोल झाल अब हमारा आवत तक का दुनिया आ नीचेवा जा भैया लगा भैया भैया ए बाबू हां हमारा विश्वास रहेगा नु ना तो गुडू ला तू पूछ लियो
अच्छा हाँ मोबाइल नंबर में नोट से बता दियो। अच्छा ए भैया हाँ। देखा बाबू तनी सुन का हो गइल? ए गुडू हां है ना भाई ये भैया का लड़का के तनी बताओ ता का कड़ा में कहत नु फेल बाकी पास बा बाबू देखा ता के हो काका के हमार लइका बा तार लइका बा हां बता दे। बता दे बबुआ हमारा हालत खराब होता। लेकिन बाबा खर्चा करे के पड़ी। अरे खाजा के छोड़ बैठ देने में का इनका मिलल बा, देखा हमरो किया मिठाई देले मिलल बा। बने तो सुनो पास नहीं खे हेल बा बबुआ सही मान लो बाबू नु। अरे तू का यार कहि ए दे बबुआ। बता भाई भैया के हम तो पिया कर बोले बने हमार तो नहीं बा। ये धतिया चलता हो ना भैया भैया। देखा विश्वास नहीं क्या अभी ऊपर उड़े लगनी अरे विश्वास नहीं क्या रुको दो तीन आदमी से पूछल जाई आ केने पर अरे भैया ऊपर काहे जात रह ए भैया ए तो जने जा लो कर दे ही हो जा लो ओकर के ईटा से ओकर कपार हम हम तोड़ तो पिया कर नामे बा। ना ये तो नहीं जानो, तो नहीं जानो। पढ़ता दस गाय फेल हो गई। ए तो जने जा लो अब हमार दिमाग ठीक बा चलो बाबू चलो। आवे तो चलो कपार फोड़ दे बियाह को के ले बनी घरे पतो हमारा से झूठ बोलता आवे तो आवो हमार कुल पैसा गायब कर देलस बाबू अग्रिस का रे आय हो सावस बिगाड़ दे तोरा के बोल मारी आय तक मार सब भोज के हो अरे बात मार हमार कुल पैसा जियान को देलिस 2 कट्ठा बेच देनी तोरा चलते बैंक में के पैसा कुल निकाल के पढ़ा देनी का कइले बने हो का कइले बने 2 हाली फेल भइलिस तीसर काली सोचनी कि पास हो जीवे तोर बियाह क के कन्या ले देनी ई तरह से के फेल बनी हो के कह दे गांव घर में हाला बाकी फलाना का लइका फेल हो गइल हैं तो 500 का बात हमारा घर से भागा सन जाता नहीं जाता जान मेरा रू घर पहुंचले बन खाई पी जाता रही जाता ना रह जाता नहीं जे भाग का रे अपने का मरना बड़ा का फेर पे चावल बे हां अरे का ले बबू चल ए बाबा का रे चार लिखो देखो दे बा गिर जाए अरे बबुआ अरे उतर रे बबुआ अरे आई हो बाबू अरे बाबू रे बाबू अरे बाबू बबुआ उतर रे बोला बबुआ अब तहरा के कुछ ना करो बाबू हमार उतर जा काहे तो कलो काहे मरलवा ना मार बबुआ गिरा भाई अल्लाह देखो गिरा भाई चलो घरे बबुआ आई हो करे जा आई हो हमर टुकड़ा बियाह कइले बनी घरे पोतो ही कैसे रही रे काहे मरला हमरा के हम ना आज गिर ना बबुआ हम ना गिर जा दो अब ना मारो ना गिर अब कान बबुआ नु उठ बैठ कर जा दो एगो लइका बहुत बैठ कर उठ बैठ कर ला मारो बैठ करता नहीं घर खेबर कहि त उतार अब उतार ना लेके फेलना कर स आ लेके फेलना जा दो बबुआ अब ना तारा के बोलो पतरी बियाह मत कर ओही साल बियाह कर दल परछो के बेरी जा दो बबुआ उतार अब ना मरबो ना अब ना मारो परिचय करे भर बियाह कर दो त कहां से पास हो जा दो बियाह कर दो जा दो उतर जान ना दे बबुआ देखो अब हम आज तक से तारे के को ना खबर ना पड़ो ए सब उतर नहीं ना पढ़बे चाहे कुछ करबे जो मन करी तेवन करी जिंदगी तबे ना पास फेलो हां उतर बेटा उतर आई हो दादा उतर चुप रह बस उतर दे हमरा के हां उतर हम चुप बन आई हो दादा ए भगवान अब हम लइका के कबो ना बोलो उतर बेटा चढ़ के उतरी कैसे अरे हमरा कोन से पलटा धते रे बेटा अरे तू छोटी चिकलो कता अरे हो जा हम बड़ी टाइट हो जे पिरे दादा नीचे रहने कर हां बेटा उतर रे बेटा आई हो हमर आई हो धन अरे गिरनी हो अरे हम लगइले वाली हटी हो हट उतर यही पे था हट आई ए मत तू उतर गुला हमर जीव में जीव पर तो मरिए जैती भैया देखनी हजार औरत सब है जो लइका भी परीक्षा दे के आवत हो के घरे ओ लइका पर दबाव नहीं खेदे अब ई तो बात जरूरी बा कैसे फेल फसद में होखेलन जिंदगी रही अब लइकन के दबाव ना देवे चाहिए चलते उनके वीडियो में देखा के माध्यम से कहनी जा कि जोन मिलेगा फेल पास होता है उनके बोले के ना चाहिए उनका और मनोबल बढ़ावे चाहिए कि अगला जोन परीक्षा वाला बा ओकरा में सही से लिख सके और उनके चाह प्यार से दुलार से लइका से कहीं पढ़े के मन लगावे के बाकी ओकरा पर दबाव ना देवे चाहिए ये हमने कहब जा और हमने के चैनल के सब्सक्राइब जरूर करी रसदार भोजपुरी कमेडी हो भाई कुछ नमस्कार भैया हम भरत चौधरी बोलतनी आई हमके वीडियो देखी आ करे के सब्सक्राइब जरूर करी लाइक करी लोग देखी लोग बताई लोग कैसन लागल वीडियो हम दिनेश यादव बोलतनी सब भोजपुरिया भाई के प्रणाम करतनी ये वीडियो के देखी दुलार प्यार दी है हमनी के नवजुवक समाज के आ रौरा से चरण छू के आशीर्वाद मांगते तोनी में लिखो घंटा दबाई लोग हां लाल का बटन दबा दे सब प्यार दुलार नमस्कार Oh